संगवारी हो, ये का डांस हे? एला देखे के बाद तो अच्छा अच्छा आदमी जो है सदमा म चल दिही। इसने ये दीदी के डांस स्टाइल ला देखे के बाद बड़े बड़े डांस ग्रुप म डर के माहौल पैदा हो गए हे। आइए देखते हैं, मजा आएगा। संगवारी हो, अरेंज मैरिज करहा, नहीं तो लव मैरिज के ऐसा नजारा रोज देखे ल मिलही। लो, इसको भी साफ कर दो। दादी, माता को लो। मंगल भवन अमंगल। ये क्या है? लड़का मन के फेवरेट गाना बजते ही खुद ला सुपरस्टार समझ लेथे अउ नाच नाच के धरती ला हिला देथे। आई हमरे गाँव, बोला रे फैशन बनाई। रुको जरा, सबर करो। संगवारी हो, पापा के परी मन शादी के पहली साजन साजन कहत रही। जैसे ही शादी होइस, ओकर बाद मोला मइके जाना है कही। मुझे अपने घर जाना है। बस दू घूंट दारू पिए के बाद लड़का मन बन जाथे कलाकार। छीटा जवानी गाना बजते ये दोनों भाई गाना के ताल म ताल मिला के बवाल मचा दिस हे। संगवारी हो, उसने ये डोकरी दई ला देखा, अपन जवानी म तो कुछ नहीं कर सकिस अउ नाती पोता खिलाए के दिन म अप्सरा बनत हे। अरे हो, ये भाई ला अपन शादी के चिंता नहीं है, पाछू म जो संजीवनी बूटी तैयार होथे ओकर चिंता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हो, भाभी बन करा मजाक करे के नतीजा देखा। उसने ये भाभी ल देखा, विदाई म आंसू के धार अउ बाद म डांस स्टार बन जथे। ये क्या है? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम, हे प्रेमानंद, ये क्या हुआ? ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के।